बापू, मेरो ब्याव करती टाइम थे थोड़ो बहुत ही मेल जोल कोनी सोच्यो। बा इतनी मोटी और मैं इतो पतलो, कीं तो ध्यान राखणो। अरे बेटा, ई मोटी पतली चक्कर में तो मैं कंवारो रह गयो। हैं? अरे हैं नहीं, हाँ। तो मन्ने कठे सूं लाया? तने तो मैं खोळे लियो। रहण दियो, थासूं लेईजे कोनी गोली, लियो खोळे। ए बिना होती बातां ना करिया करो, बेटो हूँ थारो, भायलो थोड़ी हूँ। तो शुरू कण करी लाडी? मोटी र पतली, बाप सागे इसी बातां करे। ऐ सीख गयो को नानाणे जाके 10 दिन। राजस्थान रा टाबर नानाणे सूं आर कीं बोल दो, बजे नाने रा आंगे ही आवे। आ तो म्हारी दादी कोनी, ने ना बाने ही आज तक थकोड़ो ही दिखूं अर मैं। क्यों, नाने रा खून पिया के म्हारो? हैं? हैं? मामू कितना रुपया दिया, सही सी बता। हैं? हैं? सदा तो गला काटे, आज ही तो मेहरबान किया। हैं? बोल, जल्दी बोल। 500 रुपया दिया। हाँ, जल्दी, काट, काट। हैं? क्यों तो? लो। मेरो ब्याह हो गयो तो ठोकणो कोनी छड्यो थे। जचे जणा ही हाथ हल्का कर लो थे तो। अरे तेरे ब्याह सूं याद आयो, आज तो शनिवार है नी, और आज बीनणी लेराणी है नी। हाँ तो जाऊं मैं। कठे तू, कठे बू, मने जाण दे तू। हाँ तो बठे बू अठे हूँ। दो चार बार लाऊं जण मोहल्ले में ध्यान पड़सी नी के आ मेरी जाज है। बोलो, कपल चैलेंज करना चाह। ताळो मार जाया, हूँ कोनी हूँ शाम हूँ पहली। ताळो झूंपड़े में। आओ, लगाया ताळा। तेरे थोबे पर लगा छूं ताळो। बहुत बोलण लाग्यो आजकल। जवान सासरे। जाणो तो मने जरूरी है बठे। के जमानो आयो आजकल, कोई कीं कदर ही को करे नी, कोई कीं नी समझे ना कोई बात। दूध, शरबत, पांच तरह की मिठाइयां, तीन तरह की रोटियां, चटणियां, धटणियां मार के धूळ मचा दी, पर एक चिलम पाण जोगो कोनी है तेरो सुसरो, हैं? और तो और तेरो साळो ही कोनी पूछ्यो कि भाई सुम्मा को सुसरो आयो है, चिलम पावां। सुणो के, पापा जी ने कह दियो म्हारे बठे कोई पिए कोनी, लेकिन अब थाने शिकायत रो मौको मिले कोनी। के कह रहा? आके अगली बार शिकायत कोनी आवे। अब की बार तो शिकायत आया, मैं लत्ता पत्ता सै ले लेऊं। चाल जा बरमल, कुर्तो तो बदल ही ल्यां, सगा में जावां, हाँ। ए, राम राम सा, राम राम, राम राम, राम राम सा। राम राम सा, साईं जी, राम राम सा। आओ सा, पधारो सा, बैठो सा। आओ सा, आओ साईं जी, आओ, आओ, प्रणाम करूं सा, बैठो। अरे, बैठो, नहीं, नहीं, पता बैठो साईं जी, बैठो, बैठो। और सुणाओ सा साईं जी। और ठीक है सा जी। अच्छा, अच्छा, बेटा खुश रो छाया है। हैं? खुश रो छाया? ओहो, सगो जी, पूरो तो सुणो। खुश रो छाया है, बाहर देख थारो सुसरो आयो है। अच्छा, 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 मजाक क्या हो गया सगो जी, तो पूरा देतो है। सगो जी, थारी बात एकदम सच्ची है। जब सूं कोरोना है, सिर्फ आ मजाक ही बची है। हाँ। थे करो, इतने मैं पाणी लेर आऊं। के करूं? मजाक। अच्छा, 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 वास्तव में मजाक क्या हो गया थे। और सुणाओ सा, और सुणाओ। और ठीक है बस सा, और माता जी री कृपा है, कोई दिक्कत कोनी सा। थे सुणाओ सा, और कियां हो? प्रणाम करूं। अरे, अरे बेटा, खुश रहो, खुश रहो। देखो, देखो, पढ़ी लिखी छोरी सगो जी, हैं? घूंघटो काढ़े एक हाथ को। ऐ सब पुरानी रिवाजां होगी बेटा, छोड़ो छिटकाओ। देखो, देखो, शर्म करे। अच्छा बताओ, ए थारे के लागे? शर्म ना करो बेटा, बोलो। बापू जी। तो आंसूं घूंघटो करे के? ए थारा बापू है, मैं ही बापू। देखो, शर्म करे। बोलो, बोलो बेटा, शर्म ना करो, आजकल चले सो क्यों। आंगे तो मैं गोदी भी चढ़ूं। घूंघटो ही ठीक है बेटा आपणे, जाओ तैयार हो जाओ। रिवाज बणी है जिकी ठीक है सगो जी, आजकल का चक्करां में ना पड़ो, नहीं तो इसा झटका रोजीना आवेला। और सुणाओ सा। और ठीक है सा। ल्यो सा। हैं? ल्यो, थे तो पाणी रो केर गया नी, दूध लेर आया हो। तो सगो जी, ओ किसो प्योर है, बिसलेरी मिक्स है। पहला पाणी ले रहा तो, फेर दूध ले रहा तो। दो चक्कर काटे कोई मजो आवे सगो जी? मजाकिया रे सागे सागे कंजूस भी हो गया थे। तो कोरोना खाली घरां में थोड़ी आयो है, दुकानां पर भी तो आयो है। हैं? है नहीं, हाँ। सगो जी, अब तो कोई किनी बोलेड़ो ही कोनी सुहावे। और मैं तो थाने आया जद ऊं कह रह्यो हूँ। के? और सुणाओ। हाँ, सगो सगे री जड़ होवे, आपां तो सुणना सुणाना पड़ी सी। चलो थे पाणी दो, जित्ते मैं आऊं। पाणी? अरे जड़ में, सगो सगे री जड़ वे, अभी थे कहता नी, समझ गया? ओ, बा के। भयंकर मजाक हो गया सगो जी, है भी। बापू कने जिको बैठ गयो, बिरो सो ही कीं खत्म हो गयो। के कह? अरे सुणाण वास्ते, और सुणाओ, और सुणाओ, और सुणाओ। हाँ। तू चिलम रो तो कह दियो नी थारे भायला ने, नहीं जणे मेरे तू जावता ही कांस करावेगो। अठे कीं सुसरो सुणावे नी सुणावे, मने जांता ही सुणाई मने। अरे आओ आओ, जित्ता है बित्ता सगळा ने कह दियो, एक तो लावेलो कोई न कोई। हाँ, फेर ठीक है। अरे सुणे के, जेब में 2000 रो नोट है तो दे जा। ए और सीख गई के तू? बेन हांती री हकदार वे, पांती री कोनी वे। देख तू 2000 रो नाम लेता ही सांस ऊपर चढ़्यो है जिको। पहला सुण तो ले, फेर बोली। हाँ, के है बोल? जेब में 2000 रो नोट है तो दे जा, और म्हारे सुसरे खातर रोटी घाल दी ले जा। तो सीधो सीधो ही कह दे नी, ई मंदी में 2-2 हजार की मजाक कोनी करया करे। आ बात तो थारी सही है, लेकिन और सुणाओ। के सुणाऊं, आने आया जद लाग्या और सुणाओ। के होयो, बोल्या कोनी? और सुणाओ। और के सुणावां सगो जी, अब की तो काकड़ी लगाई खेत में, बां मूं एक बोली बड्डी होगी। बड्डी होगी? हाँ, खाली बा ई बड्डी कोनी हुई, बींगे सागे ब्याधि और बड्डी होगी। ओहो, इसो के होयो सगो जी? होयो के साजी, 3 हाथ की काकड़ी, बीं में 16 हाथ की लट। हैं? है नहीं, हाँ, बीरे मायने तीन गांव, दो तो उजाड़, एक में कोई बसे ही नहीं। और बांरे मायने तीन कारीगर, दो तो ठोठ और एक कीं करे ही नहीं। और बे बणाई तीन हांडी, दो तो फूटोड़ी और एक चढ़े ही नहीं। बां में रांध्या तीन चावल, दो तो अड़क और एक सीजे ही नहीं। और सगो जी बे नेत्या तीन आदमी, दो तो ग्यारसिया और एक जीमे ही नहीं। बांने देई 1-1 रुपये री दक्षिणा, दो तो खोटा और एक चले ही नहीं। के सगो जी, वा करूं के और सुणाऊं? छोरा, रोटी लगा रे सगो जी री, फुर्ती कर। हाँ बापू, लाऊं, लाऊं। रोटी झला दे, अबार केवे नी तू, ले जाऊं फटाफट। हाँ? अरे रोटी पाणी सागे ले आओ के सराद घालो? अरे सगो जी, दो चक्कर काटणा पड़ता, ई वास्ते सागे लियो। ओ लो थारे LIC वालो बीमो। LIC वालो बीमो? ओहो सगो जी, पूरो तो सुणो। अरे हाँ, बोलो, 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 बोलो। ल्यो सा सगो जी, थारो LIC वालो बीमो। बापू रो तो आज बरत है, थे एकला ही जीमो। ठीक है। हाँ सा, या चौको ना, सीमा सुसरा थे ही हो के? हाँ सा, हाँ। ल्यो तो। खेंचो, खेंचो। आनंद आ गया। वाह भाई सगो जी, मजा आ गया आज तो बात का। वाह। ल्यो सा, सुमा को सुसरो थे ही हो के? हाँ सा। ल्यो तो चिलम पियो। वाह भाई। बीनणी की बात कीं ज्यादा ही असर करगी। सुमा का सुसरो थे ही हो के? अरे चिमको ना, ल्यो चिलम पियो। अरे सगो जी रोको आने, अब के पाद मातर धुओं काढो के? अरे सगो जी, ओ सुमा का सुसरा जी, अरे चिलम तो पी के जाओ। तू भाग अठूं। चिलम पियो चौके में, लोग रहो धोखे में। अरे भाई जी, सीमा का सुसरो जी थे ही हो के? अरे कोनी मैं सुसरो। अरे सगो जी रुको, रुको, चिलम पियो। अरे सगो जी रुको, ओ सगो जी रुको, चिलम पियो सगो जी, ओ सगो जी रुको।